जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया ब्लॉग में। अउ आज मोर बड़ी माँ मन आहे, दिखात हूँ आप मन ला, साड़ी दिखात हूँ, साड़ी कलेक्शन दिखात हूँ। देखू आप मन पूरा भरे यहाँ दे। रुको, बैक कैमरा दिखात हूँ आप मन ला। ये हरे मोर बड़ी माँ। जय जोहार कहाव। जय जोहार। ये हरे माँ, सब साड़ी मन ला देखात हे। ठीक है, दिखात हूँ आप मन ला, बने रहा ब्लॉग में, देखत रहा वीडियो, मजा ले। चल, चलो दिखात जाओ। आधा बस्ती पूछे। हाँ। हमार शादी बर काम है, सब शादी। ए हरे पिंटू, मोर बड़ी माँ के बेटा। हैं? काम कर, से निकाले काम कर। बड़ी माँ हे, तेल पूरा दिखलात हे साड़ी मन ला। पूरा ये देखो, ये पेटी में भराए रहिस हे, ये पेटी, वो संदूक, ये पुराना जमाना माँ के सगाई के पेटी हरे, माँ के सगाई के। अरे। अच्छा, अच्छा, ये भी साड़ी है। पूरा ये ले दे वाला साड़ी है। पहले मतलब बाद में खाइबे। ये देखो, ये वाला भी साड़ी है दे, मस्त पीला कलर। अपन चुप ले के। अच्छा लगा था साड़ी। इल तो बिदा बर लेके जाबे। जोक मारा रे। देखो, ये दे। मोला ये साड़ी मन आथे वो। वो अच्छा नहीं दिखत है। ये अच्छा करथे, ये। धर ले तो बा। धर ले तो बा। सब पैक है, नहीं दिखाओ, ये देख लो। वो दुकान बल्दी करे बर लेके जाबे। ये लो। चार। देखो साड़ी तो अच्छा। ये दे, ऐसे टाइप में है। एकर बॉर्डर दे दे। चुप ले के। साड़ी। देखो, ये वाला, ये दे, ऐसे है, ये दे। मस्त। मस्त है ना? हाँ। पूरी कॉइल में ढील दे रही, मामा सुन ले। पूरे घर। इतना सारा साड़ी काखर काखर मन घर हे तो कमेंट करके बताहू आप मन। हमर माँ का बहुत सारा साड़ी पहिन नहीं सकी तब के। इन तो 65 दिन एक ठन पहिनी तब नहीं कम होई। हाँ, एक एक दिन पूरा पहिनी तब वो कम बच जी। बच जी। ये दे भी साड़ी एक ठो। लास्ट में पूरा गिनबो संगवारी हो, आप मन ला बताबो कतना ठन साड़ी हे तेला। ये वाला साड़ी पूरा, पूरा इसने सब देते रहते हैं। और ये वाला में माँ के पहिने के साड़ी है, वो भी दिखाबो आप मन ला। ठीक है, बने रहो लास्ट तक वीडियो में। पैक है, मन जाने थोड़ा। नहीं रहे संगवारी हो, सब घर देवे लिखे थी साड़ी हरे। कत्ती ला याद करी, अच्छा कौन साड़ी है? ये भी अच्छा है, बड़ी माँ पकड़े थे। ये वाला कौन सा अच्छा है? माँ की साड़ी है, देखो माँ की जग साड़ी, वो साल के हरे। यही माँ के है। मस्त। अब आप मन ला ब्लाउज डिजाइन भी दिखाहूँ, मोर बड़े दीदी वसुंधरा, तो आप मन जानते छो, वो सिलथे एक नंबर एक से एक। ये देखा, ये दे, मस्त सुंदर। चुप ले के। एक नंबर। ब्लाउज डिजाइन आप मन कमेंट करके बताहू, तब दिखाहूँ आप मन ला। जे हम ममा घर दे हे चौका में, छट्ठी होइस त दे से। अभी एक दू बार पहिनी नहीं है, पहिनी है, ब्लाउज ला सिलबो अभी। ऐसने साड़ी एक जगह भी है, वही साड़ी। अब साड़ी में काकरो नाम नहीं लिखाया है, कौन दे हे, कौन नहीं दे। याद रहिथे तो याद रहिथे। ये भी दे हे, ममा घर दे हे, ये भी ला राखी शायद। माला। ये देखो, ये दे। ये दे साल असन दिखथे। हैं? ये अभी ट्रेंडिंग में चलत हे वाला साड़ी है, तीजा के माँ के तीजा के साड़ी। आप मन ला वीडियो में भी दिखा रहे हो ना, बनाए भी नहीं हम, अभी दिखा देते हूँ। ये देखो, अच्छा दिखात है ये। इसने माँ घलो है। Same, same. कुंदरा नहीं है का? दोनों बहनी एक एक ले कलर है साला। ये देखो मस्त। फुंदरा वाले बस नहीं है माँ के, नो? तम सेम। इसने दिखे मस्त लगथे साड़ी में। वो दिल्ली वाले रे। गाँव वाले। ब्रांड है रे, ब्रांड साड़ी। हाँ। ये देखो। कितने तेजस्वी लोग हैं हमारे। कितने शानदार विचार रखते हैं जी। खोजे में नहीं मिले हैं। हाँ, खोजे में नहीं मिले। अति महंगा। जल्दी जल्दी दिखाथों संगवारी हो, आप मन ला बहुत सारा साड़ी है। अच्छी ला पूरा खोल खोल के दिखा दे। 8 बजे के बैठे मन ह, ते अभी के बज गए थे। अभी नहा भी नहीं आया। कहाँ से आते हैं? तो साड़ी देखे के चक्कर में। वाले। ये वाला साड़ी है, मन दाई वाला। ये दो दाई वाला। और सलमान खान। सलमान खान भी पिंटू, अरे यार। वाह। पिंटू, पिंटू जैसा दिखा। चलो, अलग गिनबो अभी लास्ट टाइम। ये देखो, ये मस्त वाला, एक नंबर। दिल्ली में पैक। एला साइड रख देथन, अच्छा हे तो वाला। ये भी साड़ी हे, पर्पल कलर में मस्त मुलायम हे, सॉफ्ट भयंकर साड़ी हे। अब ज्यादा ऊपर तक रखबो, पूरा भर भर ले जी संगवारी। एकर ले अच्छा नीचे में रखबो। ये दे, ये भी साड़ी, साड़ी असन नहीं दिखत हे ना? पटका उटका का दिखत। पटका असन दिखत। पुराना जमाना। अबे देखो, साड़ी हे वो। ये मस्त। जमाना मस्त, इसने साड़ी हे, लक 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 लक। पहिने त एक नंबर दिखे, चक ले दुरिया ले। दुरिया ले दिख जाए कि हाँ, ये दे हमर माँ हरे की। अइसने पहिने त, है नी? हाँ। अभी भी अच्छे अच्छे साड़ी हे दे। ये भी मस्त हे, ये दे जैसे दिखत ना वैसे हे, मस्त सुंदर। सब ला एक साइड रखा, चाहत हन पूरा गिन के बताओ आप मन ला। ये दे, ये भी साड़ी, ये भी साड़ी सितारा लगे वाला, पहले इसने चले धान का। अरे, सितारा लगे, देखो, ये साड़ी हे, एमे झंझट वाला, मुलायम साड़ी हे, देखो, मस्त। सब साड़ी अच्छा हे, कोई कोई साड़ी मन अच्छा भी नहीं हे। ये देखो, सब एक दूसर ला, एला वो देखे, एला वो देखे, अइसने अल्टी पल्टी होवत हे। ये वाला साड़ी ला पहन ले काम आथे। एकर बॉर्डर ये दे। ये साड़ी अलग साथ दिखा चुके हूँ। ये दे, ये वाला देखो ना, ये भी है। और मैं शादी में गे रहें अपन सहेली घर, त मोर स्कार्फ दे, लेकिन एला भी एक भी बार यूज नहीं करे हूँ। ये दे, मस्त। तेल माँ लगाही, माँ का नहीं है। जेल पहिनना है नहीं, ते हमारे घर आ जाओ, लेके जाओ, साड़ी बहुत सारा है, ये देखो। फूल वाले। फूल वाला एक नंबर फूल। तितली वाला। तितली बनो, आई का? पंछी बनो। पंछी बनो। चलो, हो गया। कुल मिला के पूरा 50 ठन हे संगवारी हो साड़ी, जेन माँ अभी एक भी बार नहीं पहिने हे। अब पहिने वाला साड़ी भी आप मन ला दिखाबो, मैं अभी खोलबो गोदरेज ला। ठीक है, बने रहो ब्लॉग में, देखत रहो वीडियो ला। हाँ, दे भर भर दे। चलो संगवारी हो, देखथन अब माँ के साड़ी ला दिखात हे, ये मन ला सब पहिनथे माँ ह। ये दे, ये वाला सबसे फर्स्ट साड़ी, ये वाला मैं ले रहे हूँ, मैं दिखात हूँ। ये देखो, माँ बर दिवाली बर ले रहे हूँ। संगवारी हो, ये ह 2010 में होइस ना माँ चौका हमारे घर के। हाँ, तब ले रहे हैं माँ बर चौका बर। ये देखो मस्त लाइचा वाला, ये दे। हरे का? हाँ। तो तीजा के साड़ी हरे। कोरोना बनी गई। हाँ। कोरोना काल में माँ तीजा नहीं गे रहिस त इही वाला साड़ी ले। ए मन आहे नहीं, त गुलगुला भाजी मन आहे, त गुलगुला भाजी मन आहे, त मोला पचत नहीं। कौन है? सब के दादा संगवारी हो, खाए बर तो खा ले। कहाँ से आती है? फिर पचो नहीं सकत। मामा भगा के बोले। और मामा, मामा आ रही तो खाई मामा आ रही तो खाई से बेचारा। वो चल दी दौड़े। तो भाई हमारी चल दी, इसका भी जाते हो। मैं नहीं रहा ज्यादा दूर कर, ज्यादा नहीं कुछ। संगवारी हो, ऐसे ऐसे एक हाथ में कर रही है राम। आदमी में ना तो चिल्ला देखा कभी दे। तो इतना हंसई के मारे इखर मन के, का कथे? पेट पिरा गे। गिनती भुला गे मन ह, साड़ी कतना ठन डाले हो एहे में पेटी में की के। अब इतना गर्म था, हंसई के मारे बहुत गर्मी लग गे। मोला तो इतना काम करत हन आप मन के लिए। और लाइक, सब्सक्राइब, कमेंट। ममा के ओकर बेटा के शादी होइस तब के हरे ह, माँ मन ढेरिन बने रहिस त। ये बे, रेड कलर के मस्त है। सेम, सेम। साड़ी ये देखो मस्त है ये। ये दे। ये ह बड़े मामा घर दे रहिस हे, मोर तीन झन मामा है। ये बड़े मामा घर के साड़ी। अउ ये वाला साड़ी देखो, ये वाला ला अभी मोर बड़े दीदी के शादी बर ले रहे हैं। ये 4 साल पुराना साड़ी है संगवारी हो, देखो ये दे। पहले शुरू शुरू मस्त दिखे, अब थोड़ा पुराना हो जात तो उतना अच्छा नहीं दिखत हे, तब भी अच्छा दिखथे। पहले एक बाद मस्त लुक देथे, पहले एक बाद। बहुत गर्मी लग गे, दिखात ले। लाइट बंद हो गे संगवारी हो। का करबे, गाँव में ही समस्या हे, लाइन में बार बार बंद होथे, दिमाग खराब हो जाथे। ये येलो वाला साड़ी हरे, ये भी तीजा के हरे, ये अगले साल के तीजा के हरे, छोटे मामा घर के। ये छोटे मामा घर के ले से वाला साड़ी ला, मस्त है। देखो मयूर बने हुए। जीजा ले है ना ये साड़ी ला, जीजा जब जॉब में लगिस ना, वो जीजा आर्मी में, तो वो भी पहली बार आइस ना यहाँ जॉब में ज्वाइनिंग ले एक बार, तब माँ बर ले रहिस हे ये वाला साड़ी ला। ये देखो। जीजा सब ये दे। मस्त है। बने है। मस्त ग्रीन कलर के, मस्त सुंदर दिखथे। ये दे, हमर तो एको ठन ले कैसे लगथे। सब ममच मन दे हे, ये दे, ये वाला साड़ी ला। ये देखो, ये वाला साड़ी है दे। ये देखो, ये शादी के हरे, एक जो मामा है, महेश मामा, तेकर बेटा शादी छोटे घर के हरे। लोकड़ही बने रहिस हे, तेकर, अरे, काय कहिथे? लोकड़ही नहीं? लोकड़ही। हाँ, लोकड़ही नहीं। ढेरी, ढेरी। भुला गे। वाले छोटे मामा घर के। हाँ, ढेरहिन बने रहिस तब के हरे, छोटे मामा। देखो, हरे। छोटे मामा मस्त। बेटा। छोटे मामा। छोटे मामा। अउ मामा घर के हरे संगवारी, पूरा मामा घर के साड़ी। बिचारी माँ कर लई हे राम। ना बड़ी माँ भी नहीं दे हे एको ठन साड़ी। वो अभी खुद बता दे, मैं नहीं कहा तो ये खुद बता दे, मैं एको ठन साड़ी नहीं दे तो माँ लगी के। ये देखो, अभी मामा घर के। संगवारी हो, आज के ब्लॉग अतना ही रहिस हे, साड़ी कलेक्शन आज यहीं खतम करथन। अउ एमा ला सब समेटे भी लगही, अतना सारा पूरा बगरे हे। माँ ह त मोर बर छोड़ दे हे, ते कुछ भी कर, ते साड़ी फैला हस त, मैं नहीं जानो कहिके। वो नहाहूँ कहाथे बिचारी, आज आंगनबाड़ी भी नहीं गे हे, नहाए नहीं हे, ना आंगनबाड़ी नहीं गे हे, अभी जाही। त मोर वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर सब कर। त मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।